हाँ, कह दे। इस सामान को उठाओ और आगे चलिए। ए री, एक बात बता के जा, एक टेम्पू के सामान हूँ अकेलो कैसे ले चलूं? और क्या मैं ले चलूंगी? मेरे कपड़े खराब हो जाएंगे। अच्छा, तो भैया हूँ अकेलो कैसे ले जाऊंगा? अरे ऐसे। कैसे? और इसको ऐसे रख लो। आओ। इसको ऐसे रख लो। आओ। और इसको ऐसे रख लो। अब चलिए आगे। अम्मा। का लाली? ओ री अम्मा। का है? देख, होशियार अपनी बहू लेके आओ, लिवा के लाओ, देख कितनी अच्छी है। तू ही देख ले, मैं तो रोटी कर रही हूँ। देख ले बे। मैं ना देख रही। ठीक है। अरे होशियार। काय रे गमार? अरे जी को, अरे जी कोने लिवा लाओ तू? अरे। हाँ। यार, बा उल्लू है तो ठीक ठाक दिखत है, तू मोए न्यू लगत है कि पक्का ओड़ को चुल्लू रहो। काहे? तोए पता ना कि हूँ ससुराल ते आऊँ, जी है मेरी धर्म पत्नी। अच्छा। आओ। ज्याते कहते हैं भैया कि देसी दूल्हा और शहर की दुल्हन, बिचार कैसो पिट्टू बनाए लो है, बाहरे जमाने तो में आग लगे। ए री, सुनते ना? क्या है? ओए मज्जा। न्यो कह रहा हूँ, जा सामान है तो हूँ धर रहा हूँ एक अलंग, और तू अम्मा के पाँव फाँव छी लेने का। क्यों? कोई मैंने गलती की है? मज्जा, गलती की ना कह रहो। फिर क्यों पैर छूऊं किसी के? नई बहू आवती हैं तो सिगत सासू नंदन के पाँव छीयती हैं। मेरे से नहीं होगा ये काम। ओ री अम्मा। का लाली? भाभी आ गई, भाभी आ गई। अच्छा? हाँ। चल देखें तो। चल। ओ मेरी मदर, ओ सिस्टर। ओ री अम्मा। अरे बेटा, जा बहू ने तो जो हरकत है। मैं तो कह रही है मार डालूंगी, तो तो कह रही है चीर डालूंगी। अरे ओ होशियार की अम्मा। मत, मत, मत बोलो तुम। अरे अम्मा, होशियार की बहू का सामान लेके आई है, ना मौके दिखावेगी कि अपू अपू खा जागी। ओ फादर। ओ माँ, ते बहू का कब से देखता, मुंह देख दीजिए, फादर। देख लो तुम ही, आवे तई खान में मोड़ी ते कह रही है कि मार डालूंगी, मोते कह रही है चीर डालूंगी, तो ते कह रही है फाड़ डालूंगी। ओ होशियार की अम्मा, जी तो बेजा हम पे गंद काम है वो को। मैंने पहले ही कई के बजा रखी, शादी मत करो। अब कर रहे हो बूढ़े बंदर कैसा मोह। अरे तो मैं तो दादा की, मैंने तो दे कही, कहने का जा मोड़ा चार आंख पढ़ा ले, पर तू जा ते सूसो बैठा ले थी घर में, तो वे बेजा। कितनी शादी आई गाँव की तो बजा एक कविता नहीं मानी मेरी। अब बद्दा जाते कैसे भुगतेंगे बड़ा बहुएरिया ते। तो भज्जा तू वो का कह रही है भाई, मेरी तो कुछ समझ में ना आ रही बात। अब कह रही हूँ, सुन ले। आओ, सुना दे। मेरे लल्लू की, मेरे लल्लू की सगाई तुमने कर ली है बाजार की, मेरे छोरा की। कर ली है बाजार की, है कर ली है बाजार की, कर ली है बाजार की, है कर ली है बाजार की, मेरे लल्लू की, मेरे छोरा की सगाई तुमने कर ली है बाजार की, मेरे लल्लू की। गाम की जो बहुअर होती, अम्मा कह के बोलती। गाम की जो बहुअर होती, अम्मा कह के बोलती। दो दो बच्चा है जाते, पर घूंघट तक नहीं खोलती। दो दो बच्चा हो जाते, पर घूंघट नहीं खोलती। तुमसे कहती चाचा जी, वो भाषा कितने प्यार की। तुमसे कहती चाचा जी, वो भाषा कितने प्यार की। मेरे लल्लू की, मेरे छोरा की सगाई तुमने कर ली है बाजार की, मेरे लल्लू की। देखो भारू चालू होवे। शहर की लुगाई बालम भारी चालू होवे, दो पैसा को काम करे नहीं, 8 बजे नो सोवे। दो पैसा को काम करे नहीं, 8 बजे नो सोवे। सब दिन पाउडर क्रीम लगावे, बातें करे सिंगार की। सब दिन पाउडर क्रीम लगावे, बातें करे सिंगार की। मेरे लल्लू की, मेरे छोरा की सगाई तुमने कर लई है बाजार की। मेरे लल्लू की। कर लई है बाजार की, है कर लई है बाजार की, कर लई है बाजार की, है कर लई है बाजार की। मेरे छोरा की, मेरे लल्लू की सगाई तुमने कर लई है बाजार की। मेरे छोरा की। चेन्नई में ते बहू हमारी अपने घर में आई है। बिनही में ते बहू हमारी अपने घर में आई है। मैंने तो अजमाए लई और वो बरबंड लुगाई है। मैंने तो अजमाए लई और वो बरबंड लुगाई है। उल्टा पल्ला डार के आई बहू बड़ी होशियार की। उल्टा पल्ला डार के आई बहू बड़ी होशियार की। मेरे लल्लू की, मेरे छोरा की सगाई तुमने कर लई है बाजार की। मेरे लल्लू की कर लई है बाजार की, है कर लई है बाजार की, कर लई है बाजार की, है कर लई है बाजार की। मेरे लल्लू की, मेरे छोरा की सगाई तुमने कर लई है बाजार की। मेरे लल्लू की सगाई तुमने कर लई है बाजार की। मेरे क्या सुनता? अरे काय की कह रही है होशियार की अम्मा? मैं जी कह रही हूँ, होशियार के दादा, जब बहू तो मेरी ना पट रही, जाना तो शिव घर गंगाइया में पहले हुए। तो बागवान, अब होता करो बता, तू ही बता दे। अब तुम ऐसा करो, मैं मायके को चलो मेरे संग, मैं ये दो रोटी कर ला करेंगे, खा ले करेंगे। ते मायके में? हाँ। देख भगवान, तू काय को और मैं बुढ़ापे में बिगड़ बाय पड़ राज्य। और यहाँ नहीं बिगड़ेगा, ये बहुअरिया दोनों का बुढ़ापा बिगाड़ देगी। तो भागवान, तो पता हो कि ससुराल को रहवो और घूरे को बसवो एक ही बराबरी को होत हुए। जाते तो अच्छो हम पे खेत पे ही एक झोंपड़ी डाल लेंगे और वहीं अपने कद के खाएंगे। तो बड़ी माँ तो मैं जाड़ा लगी, मैं कर देगा माँ। अरे तू तो चिंता कर रही है, होशियार की अम्मा, तोनो होशियार को बाप है, तोनो तू दिन बात दिन की चिंता मत कर। तुम बताओ, मैं का ओढ़ बिछा ले करूंगी माँ? तो अब ता करें भज्जा, तू कह रही हो तो चल कहूँ, अंत चलेंगे। चलो मैं चंदा मैं मायके में। जब मौजी गोल ले लो, नहीं जाकी ज्यादा परेशानी होंगी ना। जब मौजी या नहीं उठाई तो का हुए? अरे तू काय को मौत लगी काला जे बड़े बूढ़े थे। चलो। चलो। का कर रही है री? पहले आप एक बात बताइए। हैं? तुमको दिखाई नहीं देता, तुम उल्लू है कि उल्लू के पट्ठे हो? देख, उल्लू को पट्ठा होगो तेरो बाप। ओ हो काहे ते उल्लू को पट्ठा हूँ? तो फिर क्यों पूछ रहे हो, क्या कर रही है? तो वो तो ठीक है, कर रही है ते तो तू ठीक कर रही है, पर एक बात बता कि तू जे सवेरे ही सवेरे जे मुंह छुपर के और जे लाल लाल सो करे कहाँ जा रही है? तुम्हें पता है? मुझे का पता हो? मैं पिक्चर देखने जा रही हूँ। पिक्चर देखने जा रही है? हाँ जी, बताइए आप क्या करोगे? तो न्यो कह रहा हूँ, तेरी जे पिक्चर दूध देगी? इडियट! अच्छा। पिक्चर कहीं दूध देती है? तो मेरी भैंस तो दूध देती है, ठरगा जी। तो मैं क्या करूँ, दूध देती है तो? अम्मा चली गई है रे से है के? फिर? और वो भैंस अम्मा ही दूध देती है। काऊ आदमी ए देते ना, बाकी धार को काढ़े वो तू चंदा ही। नथिंग। न तो तेरी धार कड़े और न तेरी भैंस की। मैं जा रही हूँ पिक्चर देखने। तू? और कौन? ए, तू कहूँ मन जावे, जा धार काढ़ चल। कुछ नहीं, उठाइए मेरा बैग। हैं? मेरा बैग। आप don't tell please, मैं चली पिक्चर। जी तो बहुत कर रही है भज्जा। नहीं, नहीं मानेगी। कुछ नहीं जी। ए, जी तो चंदा ही रे, भज्जा वो तो गई बिल्कुल। हे भगवान, जाते हो तो मरे को, अब कहा करो, भैंस का आदमी है, दूध ना देते। अम्मा चली गई जमावन के, और बहू चली गई पिक्चर, अब हम अकेले रह गए खिच्चर। ओए हाँ, एक समझ में आ रही है, अम्मा के कपड़ा पहन लो तो भैंस दूध दे देगी। हाँ, जी बात सही है। अब तो पहले पहरो जाए, जे पोलका है, मजा आएगो। और अब पहरो साया, साया। और रे जी तो ठीक है ओढ़नी। अब लाल पीरो मुंह और कर लो। पर यार मूछ बहुत बिगाड़ रही है। पर चलो ठीक है, धार ही तो काढ़नी है। भगवान के नाम पे दे दो माई, तेरे पूत दूध से भंडार भरे रहे, दे दो माई। अरे, जी तो को बाबा है गोला पहले, जे भिच्छा दे आवत है। ले बाबा, लाओ बेटी, भगवान तुम्हारा भला करे। ई, भूत, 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 अरे, बचाओ, बचाओ, बचाओ। अरे रुक भाई। भूत, भूत, अरे रुक ना सही। भूत, भूत। क्या है बे? भूत जा घर में, भूत। अरे तो रुक जा। ओ भैया, भूत। कहाँ है भूत? जा घर में। इस घर में? अब मैं मुंह चंदा रहो। अच्छा। हाँ। चल मेरे साथ चल। चल बच्चा। मैं देखता हूँ उसे। आओ। हाँ भैया, होशियार। ओ ताऊ। अरे आओ, बैठ लो, आओ। इस घर में भूत बताओ यार, भिखारी ने। अरे ताऊ, तुम्हें वो भूत नहीं आओ। तो? जिन्हें तुम मुंह देख रहे हैं। हाँ। जे ऐसा भाव कि वो हमारी अम्मा चली गई कल रिसै के। अच्छा। और भैंस का वो आदमी है, दूध ना देते। अच्छा। सो मैंने अम्मा के कपड़ा पहर के और तब भैंस को दूध काढ़ो है। दूध काढ़ो है? हाँ। तैने भैंस को दूध काढ़ो या भिखारी को मूत काढ़ो है? देख जाके क्या हालत है। क्यों जी? तू आ गई? मैं आ गई। ये तुमने क्या ड्रामा बना लिया ये? ओहो, जय ड्राम बता रही है। अरे ड्राम नहीं, क्या नाटक बना रखा है ये? मैंने कहा बना लो, कछु नहीं। ऊपर लेडीज, नीचे जेंट्स। ओहो, जो नीचे पैंट ना हो तो क्या होता है? अरे जेंट्स है नीचे, ऊपर है लेडीज। ये क्या ड्रामा ही तो होता है ये। तो जो ऊपर और नीचे को, मेरी बात समझ में ना आ रही, तू क्या कह रही है? हाँ तो जानता ना तुझे। अरे मैं तो वैसे ही बोर हो गई हूँ, क्यों परेशान कर रहे हो मुझे? ये क्या नाटक फैला रखा है, ये कहना चाहती हूँ मैं। अरे तो मैंने त्यो बोर तो नहीं करो है। क्या? मैंने क्या करो त्यो बोर? बोर नहीं। तो? पहले मेरे लिए वन कप टी, एक चाय बना के लाइए। का कही? अरे वन कप टी, एक चाय। ती दाइयो मारे तीग्य। तू कपटी हो, तेरो बाप कपटी हो, काहे ते कपटी हो? I don't know, please. ओ ती देख लनी पोंक रज्जे। काई का बात है? अरे एक चाय बना के लाइए, मेरे सर में दर्द हो रहा है। ते का जे? हाँ जी। ते सर में दद्दू है रे, का करूं? आप दबा दो थोड़ा। ते टेंटुआ तो हम दबा देंगे, ते ही सो। क्यों? तो उलाए ते मत जाए और मोत कहूँ ये कलंग। पहले ये बताइए, ये वेशभूषा क्यों बनाई आपने? वेशभूषा, जे वो दूध तो उकड़ेगा, वो जब वेशभूषा ना तो न्यो समझ ले, भाई जे भेष तो बेजा जोरदार है। अच्छा। ते इसो साया को, जाको, बता, जा भेष देख के भैंस चुपचाप ठाड़ी रह जाए। अरे ये तो सही है। तो आदमी ने की का पोजीशन होगी? आदमियों की इस वेशभूषा में बिल्कुल एकदम सरेंडर हो जाती है, जैसे आप हो जाते जैसे ही। हाँ, जा इन भेषम बड़े बड़े मजा आए। मजा का, ये दुनिया में हैं। चार कोट होते हैं, चार। हाँ, वो कौन कौन से? ये चार कोट नहीं हो तो संसार में कोई किसी को नहीं डांट पाएगा। कौन कौन से कोट? देख, पहले तो होता है खाकी कोट। खाकी कोट। हाँ। हाँ। खाकी कोट, उसके बाद पुलिस पहनती है। अच्छा, वो अच्छा। खाकी कोट। हाँ। उसके बाद में काला कोट। काला कोट, वो कौन कोट हो? वो वकीलों का होता है। अच्छा, अच्छा, बे खतरनाक होतो। और फिर होता है सफेद कोट। वो कौन को? वो डॉक्टरों का होता है। हाँ, वे कोट ही पहनते हैं। और सबसे खतरनाक पेटीकोट। पेटीकोट? हाँ। अरे, अब इसके आगे सभी सरेंडर हो जाते हैं, पेटीकोट के आगे खाकी कोट। हाँ, ठीक है। काला कोट। ए री, तो कैसा लग रहा हूँ तो? तुम ऐसे लग रहे हो, ऐसे लंगूर को अपनी पूंछ लगती है ना, उतने ही सुंदर लग रहे हो। मैं सोच रहा कि पांतू बंदैया सी, तैने तो खैर मेरी कभू बड़ाई करी ही नहीं। और सुन रही है तू? हाँ। साच बताए दे गोरी मोय, का सूझो ए ठगनी तोय। साच बताए दे ने का गोरी मोय, का सूझो ए ठगनी तोय। अम्मा दादा मेरे घर से निकारे, तैने ब्याह बादर पारे, बादर पारे। अम्मा दादा मेरे घर से निकारे, तैने ब्याह बादर पारे, बादर पारे। तैने तो शर्म दई है खोय, का सूझो ए ठगनी तोय। ए साच बता दे ने का गोरी मोय, का सूझो ए ठगनी तोय। लगाए के डोल क्रीम और पाउडर, सब दिन मुँह पे पेले ऑर्डर, पेले ऑर्डर। लगाए के डोल क्रीम और पाउडर, सब दिन मुँह पे पेले ऑर्डर, पेले ऑर्डर। अब कर मन को रो में रोय, का सूझी ए ठगनी तोय। साच बता दे ने का गोरी मोय, का सूझी ए ब्याह तोय। मेरे घर की भई बर्बादी, अच्छी भई शहर ती शादी, शहर ती शादी। मेरे घर की भई बर्बादी, अच्छी भई शहर ती शादी, शहर ती शादी। अरे अब तो राम उठाए ले मोय, का सूझी ए ठगनी तोय। अरे साच बता दे ने का गोरी मोय, का सूझी ए ठगनी तोय। साच बताए दे गोरी मोय, का सूझी ए ठगनी तोय। ए मिस्टर। काय री? और कुछ बाद में। पहले लिए ऐसा करना, मेरे लिए एक गिलास वाटर लाइए। ठीक है जी। और क्या? तो भागमान, लाए तो रहो, तू न्यू चढ़ चो रही है मेरे ऊपर। अरे जल्दी लाइए। हाओ, जा रहा हूँ बाले। जाने तोनो कहा सवेरे सवेरे मैं सुसरा की टमाटर ले आइए, सो आवत के बांट मांग रहे जे। ले, जे ले बांट। ये क्या है? बांट है। You nonsense. जी भैया रे, हेलीकॉप्टर अब नोनू मांगवे लगी है। जाने का करेगी, कबू नोनू मंगावत है, कबू किलो बांट। ले री, जे ले नोनू। मैंने ये नमक नहीं मंगाया है। तो तू ही तो कह रही कि नोनू। पहले ये बताओ, तुम्हारा नाम ये होशियार सिंह किस उल्लू के पट्ठे ने रख दिया? तो तोए नाम ते का मतलब हो, तू जे बता कि मैं सुसरा की कबहू तो तू नोन मंगावती है, कबहू किलो बांट मंगावती है, तू सूद तो का मंगानो भाई, बता। मंगाना तो मुझे था ही, पर लेकिन ये पूछना चाहती हूँ कि नाम इतना बड़ा होशियार सिंह और जानते नहीं मूरा की भी जड़। तो अब का करूं भज्जा? मैंने एक गिलास पानी मांगा, पानी। तो मैं सुसर की जा पानी है, पहले ही मांग लेती। अरे तो अब ले आओ, जाइए फटाफट। कबू तो किलो बांट मंगावती है अपू, और कबू नोन की कहती है। नहीं, जो पढ़ी लिखी लड़की होती है ना, मेरे जैसी स्टूडेंट, वो बाटर बोलती हैं। तो पानी? पानी से ही बाटर बोलते हैं। आओ ले, पानी, भाई तो ले आऊंगा हाली। फटाफट लाइए। आओ। वाह, वाह, thank you, thank you. ये भगवान, तब ते तो जी पानी मंगाए रही और पानी लेके आए रहूं तो कह रही है कि फेंक दे, फेंक दे। कबू फेंकवे की कहती है, कबू भरवे की कहती है। फेंक दो नहीं बेटा, जवाल फिर भी रहेगी। काय की कह रही री? अरे thank you. फेंक दो। ले, ले, जे ले। ए, जे ले। और अरे, जे ले। रुको ना। ए, रुको ना, ये क्या कर रहे हो? फेंक रहा हूँ। क्या फेंक रहे हो? सब सामान फेंक दिया घर का तुमने। तो तू ही तो कह रही कि फेंक दे, फेंक दे। अरे, मैंने तो ये बोला, thank you, आपको धन्यवाद दिया, तुमने फेंकना शुरू कर दिया। तो भैया, तू ही कह रही कि कबू मंगावती है, कबू फेंकती है, मोए तो पता ना, तू जाने का कर रही है। अच्छा, प्लीज। हैं? प्लीज। चुपचाप रहिए आप। ओ भज्जा, हूँ तो चुप हूँ। हाय सुमन, हाय सुमन। हाय शांति, हाय पिंकी। हे री, का हैगो? को मरी गो? कैसे मरी गो? का हैगो वे? क्या बात है? क्या बोलते हैं आप? तो मरी को गो वे? कौन मर गया यहाँ पे? तो फिर जे चो रो रही है? अरे रो नहीं रही है। तो जे मोड़ी कत तो रही है, जे दो तीन का हाय हाय कत तो रही है जी। ऐसा है, प्लीज। हैं? आप थोड़ा शांति के साथ बैठ जाइए। शांति? तो फिर जा, शांति भेज दे मैं कमरा में। कुछ नहीं। ऐ अच्छा मरे। मैं कहती हूँ, आप बिल्कुल एकदम चुप हो जाइए। पुच्चू। चुप। बिल्कुल। हाँ जी। हौ ले। हेलो शांति। हाँ? आप बैठ जाइए, मैं तुम्हारे लिए चाय बना के लाती हूँ। ठीक है। हेलो। हाँ, हाँ, हाँ। आप इस घर के सर्वेंट हैं क्या? हाँ, हल्ला ये हम तो कहूँ। हेलो। हाँ। आप इस घर के सर्वेंट हैं क्या? नहीं, सर्वेंट तो हतो ना, पपरमेंट हुआ, खाए तो लाओ परे। अच्छा। अजी सुनते हो? अरे तेरी तो भागवान जिंदगी भर सुनेंगो, पर कम ते कम आज जिनकी तो सुन लो ने का। कुछ नहीं, पहले मेरी सुनो। हाँ, काय की? ये पकड़ो पैसे। हाओ, पैसा। दो पैकेट बिस्कुट। हैं? कौन से वाले? गधा खाते सो? अरे, वो नहीं खाते, वो तो भूस खाते हैं। अच्छा। बिस्कुट। मिस्कुट? अरे, ये बिस्कुट होते ना। हाओ, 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 हाँ, टोस, टोस। अरे, टोस नहीं होते, बिस्कुट होते, पार्ले जी। हाओ, कह देंगे तो। दो पैकेट वो। हाओ। और पैसों की बढ़िया सी मिठाई ले आना। मिठाई? हाँ जी। अब वो तो ले आऊंगा। जाओ। हाओ तो, जाने भज्जा, बहन तो मैं सुसरा की पे 2 रुपया नहीं मिलती, आज दिले मैंने कैसा 50 को पकड़ाया था वो। ये भज्जन की तो लील ही नहीं आ रही है। ला। ले री, जे ले आयो। ले आए क्या? हाओ, ले आयो, ले। तो उनको प्लेटों में लगा के और इन लड़कियों को दे दो। जिनने? हाँ। ओ। और क्या? ओ भज्जा, ना, ला रो। ले भज्जा, नई नई यो, जे रो तुम्हारो नाश्ता। क्यों जी? हाँ। बदतमीज हो क्या? हैं? बदतमीज कहीं का? कमीज मुंह पे कहाँ है? मुंह पे तो बुशर्ट ही है। You are donkey. हाँ, मिठाई तो खूब ढंग की है, खूब झिक के खा लो, नुकसान नहीं करेगी। अरे क्या बाबर सिल्ला है बिल्कुल। हैं? वो पिल्ला बाहर बैठा हुआ है। मैं कहती हूँ बिल्कुल पागल है क्या? नहीं, हाँ, काय को? मेरा तो दिमाग खराब कर दिया आप लोगों ने। भैया, मैंने काय कर दो भाई? मेरी बात ही नहीं समझते आप। तो मैंने भैया तोते का कह दई? कुछ नहीं कहा है, आप चुपचाप बैठ जाइए। आओ ले। अरे शांति। हाँ? तुम्हें पता है ये कौन है? अब मुझे क्या पता? यही तो है मेरा सब कुछ। सब कुछ? वैसे तो इस घर में मेरे लिए सब कुछ है। अच्छा। पर यही, ये समझ ले मेरी जिंदगी का और पूरा मजा खराब कर दिया इसने। इनने? क्यों? क्यों, कैसे? हाय मोए बलमा, अरे मोए सैया मिलो ऐसी बिल्लारी, हाय ऐसा नसीब मेरा फूटा नसीब। मोए बलमा, मोए सैया, हाय ढोला मिलो ऐसी बिल्लारी, मेरो ऐसा नसीब, मेरो फूटा नसीब। और मैंने तो बहन करी है इंटर, अरे मैंने तो बहन करी है इंटर, बालम पढ़ा न फूटा अक्षर। बालम पढ़ा न फूटा अक्षर। ये बिल्कुल बावर सिल्लोरी, मेरा फूटो नसीब, हाय फूटो नसीब। मोए बलमा, मोए ढोला, मोए सैया मिलो ऐसी बिल्लारी, हाय ऐसा नसीब मेरा फूटा नसीब। अरे जोबन की खिल रही कली है, मेरे जोबन की खिल रही कली है, जाते तो जिया राड़ भली है। अरे जाते तो जिया राड़ भली है। जपना पड़ेगो हिल्लोरी, मेरा फूटो नसीब, हाय फूटो नसीब। मोए बलमा, मोए सैया, मोए गरसा मिलो ऐसी बिल्लोरी, हाय ऐसो नसीब मेरा फूटो नसीब। अरे ऐसो मिल गयो बलम निखट्टू, मोए ऐसो मिल गयो बलम निखट्टू, जे पूरा भाड़े का टट्टू। ये है पूरा भाड़े का टट्टू। ये है गयो ढिल्लम ढिल्लोरी, हाय ऐसो नसीब मेरा फूटो नसीब। मोए बलमा, मोए सैया, मोए गरसा मिलो ऐसी बिल्लोरी, हाय फूटो नसीब मेरा फूटो नसीब, मोरा फूटो नसीब। तू है लुक्का पूरा, तोने पकड़ाए दो तोए मूरा। काम ना तू करे, ब्याह के चक्कर में अब ही मत पड़े। अम्मा ओ। अब हम चलते हैं, टाटा, बाय बाय। क्यों जी? का है? इडियट! हैं? तुमने आज इतनी मेरी बेइज्जती कराई है मेरी सहेलियों के सामने। तेरी? हाँ। ए, तू चुपचाप बनी रह। चुपकी तो रह, इतना बेइज्जती तो मेरी भई है। तुम्हारी क्या हुई है? जे जाने कन ते बनगइयां सी चली आई हैं, चंत उचंत मोते कहेगी कि बाबा, बाबा। अब आप चुप हो जाइए। सुन लिए मैंने आपके डायलॉग। हैं? बिल्कुल तुम बेकार आदमी हो। बिल्कुल पुच्छ हो जाऊं? हाँ। बिल्कुल। बिल्कुल। तो मैं ससुर की हूँ, कैसे चुप हो जाऊं? क्यों? तुमने तो वाला भत्ता पर किसी कटत चला ली। और मोए पूछ, मैंने दो दिना ते कछु ना खायो। तो मैं क्या करूं इसमें? करेगी नहीं, मैं भूखे मैं मरो जा रहा हूँ। मैं तो बिल्कुल बोर हूँ। आप खड़े हो जाइए, हैं? आटा निकालिए। हाँ। और खाना बनाइए, दो रोटी मेरे लिए बना के रख देना। ते काज है? हाँ जी। तू अब चुपचाप सोए जागी कि तो हवाला खवाए दूं? और थोड़ी सी चाय बना देना। आओ, मेरी हाथन ते पिएगी चुनचुना। ला, हो तो कर लेंगो और खाए लेंगो। बना लो। तो ते नहीं कहेंगो। ला। ये, ओ बच्चा रे, पजर गो, पजर गो। क्या हो गया? पजर गो, पजर गो। क्यों बे कुड़ुक चिल्लू? कारी। क्या हो गया? जब हूँ हाथम पजर गो, जा में आग पर रही है। अरे तो रुक तो यार, रो क्यों रहा है? आग पर रही है। तो ऐसा कर, इसमें सरसों का तेल लगा ले। तेल ना तू घरे एक बूंद। क्या? तेल ना तू घरे। बिल्कुल नहीं है। बिल्कुल ना तू। तो ऐसा कर, ये 5 का नोट पकड़। हो। और इस कटोरे को पकड़। कटोरा है ला। पकड़ ये कटोरा ढंग से। हाँ, पकड़ लो। और इसमें 5 रुपए का तेल दुकान से ला करके इसके ऊपर लगा ले। जाके जलन पजरे नहीं पड़ेगी यहाँ। जी तेल न्यू पजरे में काम करतू है। तेल हर जगह, कई जगह काम करता है। अच्छा, तो, हाँ। तू होशियार है, ला जाए रहो तो। हाय, आग पर रज्जे। सोट जी। क्या है बे? 5 रुपया को दे दो। ऐसे क्यों कर रहा है मुंह? तेल। हो क्या गया तुझे? पजर गो। अरे पजर गया है? हमें। तो शांत तो हो जा कम से कम। तो ले 5 रुपया को दे दो, हमारी घरवाली ने मंगावा तेल। 5 रुपए का तेल? हमें। और तू रो क्यों रहा है? पजर गया है? हमें। ला, ला, पैसे निकाल। लेओ। देख भाई होशियार, हैं? ये तेरा इसमें 4 रुपए का तेल आया है। जा में। और 1 रुपए का बचा है भैया, क्या करूं बता, कल ले जाना इसे। जुगाड़ है मुँह पे सेठ। क्या है? ले 4 रुपया जालंग आएगा वह, हाँ। और 1 को रहेगा वह, तो बाय कर दो जालंग। अच्छा, ले जालंग ले जा, हमें क्या है? हाँ, बनेगी जुगाड़, देख लो। हाँ, अब चल लो। अरे। क्या है, ले आए? हाँ, ले आयो, ले जिले तेल। पहले ये बता, उल्लू के पट्ठे। कायरी? कि 5 रुपए का इतना ही तेल आया है बस? हवाल तो समझ आओ हिंदी में। क्यों? तू मोए तो उल्लू का पट्टा कहेगी। क्यों? उल्लू का पट्टा कहेगी। तो इसमें तो बहुत बढ़िया बात है, आप समझते नहीं हैं। आते उल्लू को पट्टा नहीं कहेगी। अरे अब दो नाम हो गए, एक तो उल्लू और उसका बाद में पट्ठा। नहीं, वो अवनो कही सो कही, आज ते नहीं कहेगी, आज ते गधा को बच्चा। हाँ, जी बात आई है। देख, हाँ। तू का मोए पागल समझ रही है? नहीं, नहीं। पागल ना हो, पागलन को फूफा हूँ। कोई बात नहीं। हाँ। डिपार्ट तो एक ही रहा आपका। सुन नहीं नाने, जे जामे तेल होतो ना, हाँ। जी तो बस 1 ही रुपया को है। 1 का, 4 वाला कहाँ है? 4 वावे जे। देख लिया? का है? अरे भगवान, मेरे लिए जिंदगी में सब कुछ दिया ऊपर वाले, हैं। लेकिन ये नहीं दिया। मुझे समझाते समझाते कई सालें हो गई। सो मैंने क्या कर दो? कुछ नहीं कर दिया। वो 4 रुपए का तेल कहाँ है? बच्चा रे, वो मज्ज जी तो पहले गो। और 1 का कहाँ है? वो माँ पहले गो। और मैंने बार बार समझायो रे अनाड़ी बालमा। मैंने बार बार समझायो रे अनाड़ी बालमा। तेरी एक समझ में आई, ना तेरी एक समझ में आई। तू तो गुर को भेला लायो रे अनाड़ी बालमा, मैंने बार बार समझायो रे अनाड़ी बालमा। अनाड़ी बालमा, अनाड़ी बालमा, मैंने बार बार समझायो रे अनाड़ी बालमा, मैंने बार बार समझायो रे अनाड़ी बालमा। अरे मैंने कही तब बेल मंगायो, अरे मैंने तो राया तो बेल मंगायो, भाई तू घर तक ला ना पायो, भाई तू घर तक ला ना पायो। तैने रास्ते में फैलायो रे अनाड़ी बालमा, मैंने बार बार समझायो रे अनाड़ी बालमा। अनाड़ी बालमा, अनाड़ी बालमा, मैंने बार बार समझायो रे अनाड़ी बालमा, मैंने बार बार समझायो रे अनाड़ी बालमा। कबहू हंस के मोहसिन बोले, कबहू हंस के बोले नी मौसी, कैसे कटेगी जिंदगी तोसी, कैसे कटेगी जिंदगी तोसी। अच्छा सासुर ने तू जायो रे अनाड़ी बालमा, अच्छा सासुर ने तू जायो रे अनाड़ी बालमा, मैंने बार बार समझायो रे अनाड़ी बालमा। अनाड़ी बालमा, अनाड़ी बालमा, मैंने बार बार समझायो रे अनाड़ी बालमा, मैंने बार बार समझायो रे अनाड़ी बालमा, मैंने बार बार समझायो रे अनाड़ी बालमा। एरी। हाँ जी। तो भागमान अब हैगो, सो तो हैगो। हाँ। देख, मेरा तो पजर गो हाथ। अच्छा। ओ त्यो फैल गो तेल। हिसाब किताब बराबर हैगो। ऐसा है? तुम तो जो कुछ कर रहे हो, बढ़िया ही बढ़िया कर रहे हो। तो भज्जा, अब तू कहेगी, हम सोई करेंगे, बताओ, हम क्या करूं? लेकिन तुम्हारी किस्मत बहुत जोर कर रही है। क्यों? आप जितने उल्लू के पट्ठे हैं, किस्मत के तो बहुत तेज हो आप। क्यों? अरे क्यों? यूं कि देखिए, तुम्हारे गांव में जो स्कूल है ना, हाँ, हाँ। उसमें प्रौढ़ शिक्षा केंद्र में, हाँ, और मेरी नौकरी लग गई है। पढ़ौन शिक्षा? प्रौढ़ शिक्षा केंद्र। How, how, ओ, मत जब हम बूढ़े बूढ़े पढ़ते थे। हाँ, उसमें मेरी नौकरी, चूंकि तुम्हारे गांव में कोई पढ़ा लिखा आदमी नहीं था। हाँ, सो तो तू ही है, थे सो हते तित्ते होशियार तू ही है। और मेरी उसमें होगी नौकरी। How. और सुनती हो? हाँ, का है? मुझे कितने पैसे मिला करेंगे अब? कितने को मिलेंगे? 7000 रुपया। तोय? हाँ जी। ओए, मजा आएगा मोए। अब तुमको क्या क्या काम करने हैं? का का करना है? रोटी बनानी है। मोए। सब्जी बनानी है। मोए है। झाड़ू लगाना है। बच्चों, झाड़ू, क्यों? झाड़ू। चल बाबू, लगा लेंगे। और कपड़े धोने हैं। अपने हो कपड़े धो लो करें। मेरे भी धोने हैं। ते? हाँ जी। धो देऊं तो। क्या क्या? कपड़ा धोऊंगो। कौन से, कौन से? धो देऊं तो। सब। ठीक है तो। हाँ, ठीक। आओ। और कल से मैं पढ़ाने जाया करूंगा स्कूल में। उससे काम कर देंगो। हाँ। पर एक काम यो कर दे तू। क्या? हाँ, काम तो कर लब करेंगो, पर मोगे अपने संग ले चलब, हम दो आंख पढ़ आंगो। पढ़ने के लिए? हम बे। अच्छी बात रही। हैं? पर लेकिन आप रात के 4 बजे से जगा करेंगे। हाँ, हाँ, 4 बजे तक क्या करूँ? सब काम आपके ही ऊपर है। और मैं 7 बजे खाट से उठ के एकदम चाय वाय बनी मिले और 8 बजे हम तुम दोनों निकला करेंगे स्कूल के लिए। ठीक है तो। ठीक? ठीक, हाँ, हाँ। अब मैं जाती हूँ स्कूल की, आप आ जाना थोड़ी देर में। ठीक है तो। हाँ जी, हाँ। आज आपके स्कूल में जितने भी नौजवान और बुजुर्ग प्रौढ़ शिक्षा में पढ़ने आए हैं, सबके लिए पहली सूचना यह है कि जैसे ही मैं आपका नाम बोलूंगी और आप बोलेंगे, "यस सर।" हाओ। हाँ जी, कलेक्टर सिंह। Yes sir. अरे, मैंने क्या बोला? तुम नहीं तो कही मास्टरनी। कैसे? के जस सर बोलियो। अरे नहीं, यस सर बोलना। हाओ तो। हाँ, कलेक्टर सिंह। Yes sir. सूबेदार सिंह। Yes sir. और हवलदार सिंह। Yes sir. तहसीलदार सिंह। Yes sir. और श्याम बेटी। Yes sir. और राम बेटी। Yes sir. किशोरी देवी। Yes sir. और चमेली देवी। हाँ जी। और होशियार सिंह। आए को। आप बैठ जाइए। आओ। आप भी आ गए साहब? आ गए। बैठ जाइए। मुझे पता चल गया, इस गांव में सब अधिकारी अधिकारी हैं, बगैर पढ़ा लिखा कोई आदमी नहीं है। हाँ जी, अब आप बैठ जाइए। जिस आदमी का मैं नाम बोलूं, वो मेरे पास खड़ा हो गया है। आओ मास्टरनी। कलेक्टर सिंह, इधर आइए मेरे मेज के पास। हाओ, ले आओ। हाँ, तुम बताओगे, तुम्हारे घर में कौन कौन पढ़ा है? मास्टरनी, पढ़ा तो दो जाड़े ते मर गए, और अब एक पढ़िया है। स्टॉप! एक भैंस रह गई है। क्या बोलता है? तुम्हारी तो कह रही। मैं ये पूछती हूँ, आपके घर में कै लोग पढ़े हैं? पढ़े तो दो मर गए। अच्छा। हाँ। आप बैठ जाइए। आओ। हाँ जी, हवलदार सिंह, इधर आइए। हाँ, मास्टरनी साहब। तुम एक बात बताओगे? हाँ, हाँ। रामायण के बारे में कुछ जानते हो? हाँ, भाई तो को जानतो मास्टरनी हो, शुरू ते ही जानतो। खड़े हो जाइए पहले सीधे। आओ ले। मेरी तरफ देखो। मास्टरनी। बिल्कुल मेरी तरफ। मास्टरनी नहीं, मास्टरनी। आओ। मेरी तरफ देखो। देख रही हूँ। मैं पूछती हूँ। आओ। आप बताइए, राजा जनक का धनुष किसने तोड़ा था? मास्टरनी, मैं ना टोरो, मोए तो बादरा बुखार आएगो, और नहीं हमारी अम्मा पूछ लियो। स्टॉप! बैठ जाइए। आओ। वही जाइए अपनी जगह पे। आ, ले चलो गो। और तहसीलदार सिंह। हाँ, मास्टरनी। क्यों भाई? हैं? हंसना नहीं जानते? मास्टरनी, भाई तो हंसी के वे आए हैं यहाँ। हंसना? हाँ। ये हंसने का स्कूल है? ढंग से हंसो। क्या बे? ऐसे हंसते हैं? तो? बढ़िया ढंग से हंस। क्या बे? चुप। साले को हंसना नहीं आता है। कहाँ तक इनसे समझाऊंगी मैं? आप एक बात बताओगे? आओ। तुमने भी कभी रामायण देखी है? मैंने को। रामलीला देखी है? वो देखी, हमारे गांव में होती। एक मेरे भाई तो एक मोड़ी बा के संग भाज गई। किसके? तब रामलीला के संग, तब ते ना भाई। मैं कहती हूँ उतना जवाब। आओ। आप ये बताइए, सीता किसने चुराई थी? मास्टरनी, मोए ना मालूम है। ओ, बाद में से गरी मास्टरनी हो, ओ नहीं तो मैं ना चुराई। ओ तो बागन टट्टी करवे चलो गो। बदतमीज कहीं का। जाइए, अपनी जगह बैठ जाइए। ओ। बैठ, बिल्कुल पूरा बैठ। हाँ, बैठ गो ले। अरे, पूरा बैठ। पूरा बैठ गो। हाँ जी, अब आप लोगों से एक ही बात कहना चाहती हूँ। मास्टरनी साहब। क्या है? जितना आदमी और रह गो, जाते ना कुछ पूछ रही हैं। अच्छा। हाँ। कोई बात नहीं। हाँ जी। हाँ, क्या बात है? आप इधर आइए। मोए आवनो पड़ेगो? हाँ जी। मज्जा घर को माटरू है कि मोए आनो पड़ेगो? अरे आइए इधर। ले आ तो रहो तो। इस समय क्या कहोगे आप मुझसे? हाँ तो भाई, क्या कहूँ? कुछ नहीं। हैं? आपको भी मास्टरनी कहनी पड़ेगी। मोए? मैडम। हाँ, बज्जा कह देहूँ तो। तो ये बताइए, तुमको यहाँ पढ़ाती हूँ। हाँ। और घर ट्यूशन लगाती हूँ। वो पढ़ता हूँ। तुमने कुछ पढ़ा है? हाँ, बहुत पढ़ गयो। कितना? न्यो समझ ले, न्यो समझ ले, कहूँ पूरी अ, आ, ई लिख लेता हूँ। अच्छा। हाँ। कोई बात नहीं, बहुत समझदार आदमी है। हाँ। तो इस ब्लैक बोर्ड पे आइए। ले आएगो। और ये चॉक अपने हाथ में पकड़िए। हाँ। इस पे छोटा आ लिखिए। छोटो आ लिखूं? छोटा आ। छोटो आ। छोटा आ लिख दिया? आओ। अब लिखिए बड़ा आ। बड़ो आ लिखूं? हाँ जी। जी लेव लिखो, बड़ो आ। ये क्या लिख दिया? बड़ो आ। अरे मैं कहती हूँ बड़ा आ। अच्छा, बड़ो आ? हाँ। लेव जे हैगो बड़ो आ। ये तो छोटा का छोटा ही रहा। मैं कहती हूँ बड़ा आ। बड़ो आ? हाँ। अब देखो बड़ो आ। जी लेव बड़ो आ। अरे बदतमीज, ये तो छोटा ही रहा। मैं कहती हूँ बड़ा आ। तो सुन नज्जे मैडम। हाँ। अब जा पे अब जगह ना रही, जा पे लिखवे में, और इतनो ही ज्यादा बड़ो लिखवावनो है, तो चल खेत में चले। Shut up! जाइए, आप बैठिए। सभी बदतमीज हैं, पूरा गांव ही बेकार है। हाँ जी, आप सुनिए। हाँ। अब यहाँ से आप लोगों की एक महीने की छुट्टी होने जा रही है। छुट्टियाँ, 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 छुट्टियाँ। एक महीने आपको घर अच्छी तरह से पढ़ाई करनी है। और हम लोग कहीं जाना चाहते हैं। अच्छा। चिल्लाना बिल्कुल बंद। ओ, छुट्टी आ गई रे, छुट्टी आ गई रे, छुट्टी आ गई रे। चलो, चलो, चलो। Hello mister. का है री? अब तुमको क्या करना है? क्या करना है? कपड़ा धोने हैं। कपड़ा धो के तैयार करो। आओ बे, तो मैंने कल ही कर लाई। और मेरी सुनो। हैं? ये सामान पैक करिए। जाओ, सामान है? हाँ। जाओ, क्या करेगी? कहीं चलना है बाहर। तो और कछु ना ले जाएगी, बस सामान सामान ले जाएगी? अरे सामान नहीं। तो? मेरे सब कपड़े पैक करिए। अच्छा। सैंडल पैक करिए। आओ। और खाना भी पैक करिए। क्यों? बाहर चल रहे हैं घूमने। कहाँ टाइम? पहले सामान लगाते चलिए। हाओ, ले लगा दो। और सुनिए मेरी। हाँ, सुना दे। क्या क्या सामान लगा लिया है? मैंने सैंडल, कपड़ा धर दे थे। सैंडलों पे जरा कपड़ा मार के। हाँ, मैंने बिन पे खूब पोंछ पोंछ के धर दे हैं। ले। अच्छा। जी ले देख, जे थे पुराने वाले सैंडल और जे थे नए वाले सैंडल और जे मेरा पजामा है और जे मेरा कुर्ता है। ठीक है। आओ। अब कहाँ चलना है? मुझे का पता हो भाई? सुनिए, अब जाड़े बीते सैया और गर्मी को महीना जून, अब चलो किसी होटल में मनावेंगे हनीमून। हाय जाड़े बीते सैया, हाय जाड़े बीते राजा, गर्मी को महीना जून, अब चलो किसी होटल में मनावेंगे हनीमून। रात दिना तेरी करिए पढ़ाई, तोए सजन कछु अकल न आई। रात दिना तेरी करिए पढ़ाई, तोए सजन कछु अकल न आई। चल घूमे दिल्ली बम्बई, किसी होटल में मनावे हनीमून, और चलो किसी होटल में मनावे हनीमून। सुनो जी घुचड़ू। एरी मो तो घुचड़ू कहेगी। ये सामान पूरा रख लो कंधे पे। पूरा। तो भैया, जब हम पूरे सिखा कैसे? इस सूटकेस को ऊपर रख लो ऐसे। हाओ। और दोनों बैग दोनों कंधों में। हाओ, ले, जेब लटका ले। और ये छोटा सूटकेस एक हाथ में। हाओ, ले लो। और एक हाथ में ये थैला पकड़ो। थैला? हाँ। तू कछु ले जागी, मैं ही ले ला। नहीं, कुछ नहीं, मैं स्टूडेंट हूँ। तो तू बहुत बदमाश है तो। कपड़ों की फिनिश खराब हो जाएगी। तेई? हाँ। और जागी कहाँ जी तो बता दे। मैंने बताया नहीं? हैं? देहरादून चलते हैं। हाओ तो। हनीमून के लिए। एरी? हाँ। वो हनुमान, हनुमान? हाँ जी। तो मज्जा भाई तो गांव के मंदिर में चले, मना लेंगे वहीं। नहीं, नहीं, मैं अपने हिसाब से। हैं? हाँ, और लेकिन हैं? यहाँ से आगे चलते हैं, उस होटल में रुकेंगे आज। कौन से में? आगे वाले में। वो जो सामने दिख रहा था मैं। हाँ, वहाँ तुमको कोई आदमी पूछे, हैं? क्या बोलोगे? मोए का पता भाई, मोए बता दे, तू बता देगी, सो यूं कह दे, मुझे मोए तो कोई कछु ना पता। भूल तो नहीं जाओगे? ए, नहीं, हाँ, भूल के है जाऊंगा, तू कह दे, ताई कह दे, वो तो। ये गेट पे एक आदमी बैठा मिलेगा। आओ। तो मैं बात नहीं उससे करूंगी। हाँ, हाँ। आपसे पूछेगा। हैं। तो तुम बोलोगे, ये वो पूछे तुमको, ये कौन है, तुम इसके कौन हो? हैं, का कह दूं तो आप बोलना हैं। कि ये मेरे वाइफ है आओ। और मैं इसका हस्बैंड हूँ। हाँ, जा तो कह दूं, आराम से कह दूं। हाँ, भूल मत जाना। हाँ, मैं जा कैसे भूल जाऊं? इसको दो चार बार रटते चलना रास्ते में, अच्छा? ठीक है। वहाँ बिल्कुल एड्रेस ऐसे ही लिखाना। ठीक है, जाए तो हूँ, आराम से खिलाऊं। चल, चल तो है। हाँ जी। हाँ जी। हाँ जी। कहाँ से आए आप लोग? त्यो दिमाग खराब हो, हम पे घर ते आए और कन ते आए? क्या आफत है यार। मैं ये पूछना चाहता हूँ आपको हैं? कि आप घर से तो आए ही होंगे, हैं? लेकिन हमें मालूम होता है कि आप यहाँ रहने आए हो कि घर जाओगे? का घर जाए भी आए हो, हम घुसू ना पाए, वो कह रहे हो कि घर चले जाओ, हम तो रहेंगे यहाँ। आपको रुकना है होटल में? और का नहीं? तो आपका एड्रेस लिखाना है। एड्स होगी तोय, मोए एड्स काय को है जागी रे? मरे भी डोल लो है। क्या मुसाफिर है यार। मैं ये कहता हूँ, आपका पता क्या है, वो लिखाना पड़ेगा यहाँ। अच्छा, पतो पूछ रहो है। नाम क्या है आपका? मेरो नाम होशियार सिंह। और ये आपकी कौन है? जी हाँ, अच्छा, जाकी मैं ही पूछ रहे हैं। हाँ, ये आपकी कौन है? तो भैया लिखे। हाँ जी। पेन ले ले, चल। पेन तो मेरे पास है। तुम कैसे कैसे हैं दोनों? भाई, ये तो बता रहे हैं। तो क्या करता है? तो सुनो। हाँ जी। जे तो मेरी पाइप है, अच्छा। ओ हो जा को हेडपंप हो। चल, ये कोई होता है ना? हैं? ये पाइप और हेडपंप क्या मतलब है आपका? नहीं भैया जी, बड़ा घणो राग है को। ए भैया, तो हमें रहने नहीं देंगे। ऐसे नहीं, चल बाहर निकल। ओए भैया, ले, तो साला पाइप और हेडपंप लेके आया यहाँ पे। तो धक्का काय को दे रहा रे? चल निकल बाहर। वो तो धक्का काय को दे रहा रे? चलता है कि नहीं? ले भैया, चलता हूँ तो। बेवकूफ कहीं का। चल गेट से बाहर हो जा। सुन नैया री। हाँ। और ही सुन नैया। ऐसा है, चुप साइलेंट। अरे, हूँ तो दिखा कह रहा हूँ सो, हूँ तो अपनी बात करवाई थे कह रहा हूँ। हाँ जी, क्या कह रहे हो? हाँ जी, कर रही है कि जिन में बारोटी सी कर दई। आपने बोला नहीं अपना पूरा एड्रेस। मैंने पूरा पूरा बता दो। क्या कहा? मैं न्यो कही, बाने न्यो कही कि जी भैया रे को है। ऐसे पूछते हैं होटलों में, क्योंकि आजकल होटलों में सो हम पैसा ना दे रहे, सो पूछेंगे जे। वो ठीक है, उनका फर्ज बनता है, होटलों में आवारा आदमी ज्यादा जाते हैं, इस वजह से पूछते हैं होटल मालिक। तो मैंने तो पूरा पूरा बता दो भाई। क्या बताया आपने? मैं न्यो कही कि जे मैं पे हो जा को हेडपंप हूँ। बदतमीज कहीं का, मैंने क्या समझा के लाई घर से? तो तैने ऐसा ही तो कही रही। मैंने ये कहा, कोई पूछे तो बोल देना कि ये मेरी वाइफ है और मैं इसका हस्बैंड हूँ। तो बच्चा पुना मैंने कह पाई। चल, मैंने देख लिया तेरा सब काम। तो बच्चा ले कहाँ घरे चल लज्जा? अब घर चलना है। चले बच्चा। अब तो एक ही काम है, तुझे घर चल के बताऊंगी, क्योंकि तूने मेरा सब कुछ बर्बाद कर दिया। हाँ, तो बच्चा चले, मैं चल घर आ जा। चल लाद सामान फिर। सामान रख ले पूरा। डाल लो। ले चल आगे, आगे। चल दो। चल, अंदर रख दे सामान को। जी ले। अब मेरे पास आया। अब ले भागमान आएगो। अब घुसड़ू, तुझे इस घर में इतनी पिटाई लगाऊंगी तेरी। मैं ही? हाँ, कि इस घर में क्यों मुझे रहना तो नहीं? तू मत घुसड़ू कह गई। घुसड़ू के हुड़क चुल्लू बना दूंगी तुझे आज। जाते ही राजी कह ले। इधर आ। ले आएगो। ओए, ओ देख ले, उज करे कर तू। ओए, मत जा। ओ, तू करे। अब ले मैं चली, ठीक? जाइए। नहीं पटेगी? कुछ नहीं जी। चंदाई? बिल्कुल। अरे होशियार। काय रे भैया चिद्दा? काय को ये मोटर सी बजाए फिर रहो आज तू? भैया, अब तो तू कछु मत पूछे रे। अरे, ये लंगूर सो काय रो बना रहा तू? लंगूर का भैया, लंगूर, अंगूर, अब कछु कैसे बताऊं, कहवे की बात ना रे। ते मौका चौखटा बिगड़ गो। चौखटा का भैया, तू का उते नहीं कह तो बताऊं। बहू कहाँ है तेरी? भैया, बाई की बीमारी है तो रो रहा हूँ, तू कहू ते नहीं कह तो बताऊं रे। देख, तू मेरा यार हुआ है। हाँ। ओ भैया, हूँ बर्बाद है, कौन अरे, तेरी नाक कौन खा लेगी ये? भैया, जा नाक की मत, वो, क्यों? वो भैया, तू वो कुछ पूछे मत। काहे हो रे? मेरा तो पटवर है को भैया। काहे हो? भैया, काम हो। हैं? भैया, कहू तो कह, तो कह नहीं तो भैया। नहीं कहूँगा, तू बता तो सही यार। और भैया, चिद्दा। हाँ, हाँ। आज बहुत बुरा है को। काहे को? भैया, सुने। हाँ। यार मुझे आज घर वाली ने मारा, यार मुझे आज घर वाली ने मारा। यार मुझे आज घर वाली ने मारा, यार मुझे आज घर वाली ने मारा। चकले से मारा मुझे, बेलन से मारा। चकले से मारा मुझको, बेलन से मारा। यार वो तो, यार वो तो कर गई, यार वो तो कर गई तवे से मुंह काला। यार मुझे आज घर वाली ने मारा। पैंट भी ले गई मेरी, बुशर्ट भी ले गई। पैंट भी ले गई मेरी, बुशर्ट भी ले गई। यार मेरे, यार मेरे ले गई पजामे का नाड़ा, यार मेरे ले गई पजामे का नाड़ा। यार मुझे, यार मुझे, यार मुझे आज घर वाली ने मारा, यार मुझे आज घर वाली ने मारा। दाल भी ले गई वो तो, आटा भी ले गई। दाल भी ले गई वो तो, आटा भी ले गई। यार वो तो, यार वो तो कर गई कमरे का बंद ताला। यार मुझे आज घर वाली ने मारा। यार मुझे, यार मुझे आज घर वाली ने मारा, यार मुझे आज घर वाली ने मारा, यार मुझे आज घर वाली ने मारा, यार मुझे आज घर वाली ने मारा।